बिस्मिल्लाहिर्रहमानिर्रहीम। अस्सलाम वालेकुम नाज़रीन, मैं हूं इरफान हाशमी और आपको प्रोग्राम में खुशामदीद कहता हूं। व्यूअर्स, सबसे पहले अहम खबरें और चंद अहम सवालात। शहबाज शरीफ साहब को इस वक्त एक बड़ी हार का सामना है और दूसरी तरफ इमरान खान को एक बड़ी फतह नसीब हुई। सुप्रीम कोर्ट का तारीखी फैसला आया और पाकिस्तान तहरीक इंसाफ अब एक अक्सरती जमात पार्लियामान में बन चुकी है और दूसरी तरफ वोट चोर परेशान हैं और एक्सटेंशन अब कैंसिल हो गई है। और फिर क्या इस फैसले का असर आसिफ अली जरदारी की कुर्सी पर भी पड़ेगा और पाकिस्तान तहरीक इंसाफ के मुखालफीन इस वक्त कौन से हिकमत अमली पर काम कर रहे हैं। और आज पाकिस्तान की सबसे बड़ी अदालत के 3 जजेस ने इलेक्शन कमीशन ऑफ पाकिस्तान से क्या चुपते हुए सवाल पूछे, इसकी तफसील भी व्यूअर्स आपके साथ हम शेयर करेंगे। लेकिन सबसे पहले मैं आपको ये बताऊं कि इक़्तिदार से दूर रखने के लिए पाकिस्तान तहरीक इंसाफ से नाइंसाफियां इतनी की गई कि नाइंसाफी करने वाले और खुद कराने वाले आप शर्मिंदा आपको दिखाई देंगे। आखिरी मरहले में असम्बलियों में तहरीक इंसाफ के हिस्से की मखसूस नशिस्तें और इनकी बंदरबांट ऐसे की गई जैसे ये पाकिस्तान की आवाम का मैंडेट नहीं है बल्कि लूट का माल हो। और इतनी बड़ी नाइंसाफी अदालतों के लिए अब जस्टिफाई करना जो है वो मुश्किल नजर आ रहा है। आज इंसाफ की बहाली के हवाले से पाकिस्तान तहरीक इंसाफ के लिए ये एक उम्मीद की किरण है। सुप्रीम कोर्ट ने सुन्नी इत्तेहाद कौंसिल की दरखास्त समाअत के लिए मंजूर करते हुए मखसूस नशिस्तें दीगर सियासी जमातों में तकसीम करने के फैसले को मुअत्तल कर दिया है। मैंने कल भी आपको ये बताया था कि बेंच पर इतराज होगा और ये इतराज उठाया गया क्योंकि ये मामला इंटरप्रिटेशन ऑफ द कॉन्स्टिट्यूशन है। तो उसके ऊपर सवाल ये उठाया गया खवातीन अरकान असम्बली के वकील की तरफ से कि यह आइन के आर्टिकल 51 की तशरीह का मुकदमा है। प्रैक्टिस एंड प्रोसीजर कानून के तहत केस 5 रुकनी बेंच सुन सकता है। वफाक का भी जी इतराज इसी किस्म का आया और वफाकी हुकूमत की जानिब से भी 3 रुकनी बेंच पर इतराज कर दिया गया। और एडिशनल अटॉर्नी जनरल जो है आमिर रहमान साहब ये कहते हैं कि अपीलें लार्जर बेंच ही सुन सकता है। और फिर अदालत ने इसके ऊपर भी अपनी जो है वो ऑब्जर्वेशन दी और फिर ये मामला जो है दोबारा से कमेटी के हवाले कर दिया गया। लेकिन व्यूअर्स, आज की समाअत ने एक चीज बड़ी वाज़ेह कर दी है कि पाकिस्तान में जब गलत फैसले होंगे तो उन्हें जस्टिफाई अदालतें नहीं करेंगी और वो किसी का अलाकार नहीं बनेंगी, खास तौर पे उस वक्त जब मुदाखलत के मामले को सुप्रीम कोर्ट ऑफ पाकिस्तान देख रही है। और इस बेंच के अंदर वो तमाम जजेस जिन्होंने अपनी सख्त किस्म की रिजर्वेशंस दी वो इस केस को सुन रहे हैं। अब अदालत के जो चुपते हुए सवालात थे आपका पूरा मंजर जो है क्लियर कर देगा। पहला सवाल जो पूछा गया कि क्या आजाद उम्मीदवारों की नशिस्तें दीगर सियासी जमातों में बांटी जा सकती हैं। और फिर जस्टिस मंसूर का यह सवाल था कि एक जमात जिसके 200 आजाद उम्मीदवार हों और वो मखसूस नशिस्तें क्या आप उनसे छीन कर एक ऐसी जमात को दे देंगे जिनके 6 उम्मीदवार हों। इस पर ना जो इलेक्शन कमीशन का वकील था वो शर्मिंदा नहीं हुआ और उसने बड़ी ढिठाई के साथ ये कहा कि जनाब बिल्कुल ऐसा ही होगा और ये कानून के मुताबिक है। अच्छा, अब ये वो बात थी कि आपको फिर दलील और उसका रेफरेंस भी देना होगा, वो इनके पास मौजूद नहीं है। वो ये कहते हैं कि हमने अपनी अकल लड़ाई और हमें जो बेहतर लगा हमने ये कर दिया, जिस पर अदालत ये कहती है कि यहाँ पे आपकी अकल का मामला नहीं, यहाँ पर जो आइन कहता है आपको वो फॉलो करना होगा। क्योंकि व्यूअर्स याद रखिएगा, ये आइन पाकिस्तान की इंटरप्रिटेशन का मामला है जिसे इस बेंच के सामने रखा गया और अब ये केस जो है वो सुना जा रहा है। अच्छा, अब जो जस्टिस अतर मिर्ला हैं उनके रिमार्क्स बहुत ही इंपॉर्टेंट हैं और जो उन्होंने इस हवाले से सवालात पूछे हैं इलेक्शन कमीशन के वकील से और हुकूमत वक्त को एड्रेस किए। व्यूअर्स, अतर मिर्ला साहब क्या कहते हैं, वो ये कहते हैं कि अगर कोई सियासी जमात किसी वजह से इंतखाबी निशान नहीं ले सकी तो क्या उसके वोटर्स नुमाइंदगी के हक से महरूम हो जाएंगे। यानी ये तो नहीं हो सकता ना कि आपको वो इंतखाबी निशान नहीं मिला जो आपका था, जैसा बल्ले का आपका इंतखाबी निशान था आपको नहीं मिला, तो क्या ये होगा कि आप उसे उसके हक से महरूम कर दें जो वोटर का हक है, जो मेरा हक है, जो आपका हक है। अगर हम पाकिस्तान तहरीक इंसाफ को फॉलो करते हैं और हम उसे वोट देना चाहते हैं तो और ये हमारे साथ ज्यादती होगी, जिसका जिक्र जो है वो जस्टिस अतर मिर्ला कर रहे हैं। और इसी तरह अगर शेर का निशान पाकिस्तान मुस्लिम लीग नून से ले लिया जाए तो फिर ये उसके वोटर के साथ जो है वो नाइंसाफी होगी। सियासी जमात को उतनी ही मखसूस नशिस्तें मिल सकती हैं जितनी जीती हुई नशिस्तों के तनासुब से उनकी बनती हैं। ये नुक्ता जो है वो उठाया गया और फिर एक बात तय है जो जज साहब ने कही कि जिस जमात की जितनी नुमाइंदगी है उसको आपने उतनी ही मखसूस नशिस्तें देनी है। वो कहना ये चाह रहे हैं कि पाकिस्तान तहरीक इंसाफ एक रजिस्टर्ड सियासी जमात है और जो काम डायरेक्ट नहीं किया जा सकता वो इनडायरेक्ट भी नहीं हो सकता। एक सियासी जमात के मैंडेट को
और इनडायरेक्ट तरीके से नजरअंदाज करना, क्या ये दुरुस्त होगा? फिर जस्टिस अतमल्ला ने यह भी कहा कि बगैर किसी माकूल वजह के आप ये नहीं कर सकते कि मखसूस नशिस्तें जो है वो दीगर जमातों में बांटना शुरू कर दें। अब जस्टिस मंसूर अली शाह साहब की एंट्री होती है और व्यूअर्स आपको ये याद रखना है कि ये केस जहां पर सियासी नोयत का है, पाकिस्तान तहरीक इंसाफ के लिए, पाकिस्तान की आवाम के लिए, वहीं पर आपको इसमें पॉलिटिकल वाइब्स भी नजर आएंगी, जो कि जस्टिस मंसूर अली शाह साहब जो हैं एक इंडिपेंडेंट जज हैं और इन्होंने उन तमाम हथकंडों और अपने रिमार्क्स के जरिए उसका दिफा किया जहां पे मुदाखलत का मामला आया और असखुद नोटिस केस में जहां समाअत हो रही है। तो जस्टिस मंसूर अली शाह साहब इस वक्त अंडर रेडार हैं और उन्हें बड़ी बारीक बीनी से देखा जा रहा है। उनकी गुफ्तगू, उनके इकदामात और उनके फैसलों के बाद उनका जो फ्यूचर है इसका भी फैसला किया जाएगा, क्योंकि ये भी एक नुकता था कि कल को इसकी बेनिफिशियरी होने का इस केस के हवाले से, चूंकि इसका एक इम्पैक्ट है, वो जस्टिस मंसूर अली शाह साहब के साथ जोड़ दिया जाए, क्योंकि आइन में तरमीम करनी है और जस्टिस मंसूर अली शाह साहब जो है अगर तरमीम हो गई और एक्सटेंशन काजी साहब को मिल गई तो शायद फिर ये जज चीफ जस्टिस के ओहदे तक नहीं पहुंच सकेंगे। तो इसके साथ एक पॉलिटिकल जो सियासी जमातें खेल खेल रही हैं, जस्टिस मंसूर अली शाह साहब नहीं, ये एक एंगल भी आपने याद रखना है। जस्टिस मंसूर अली शाह साहब की जी एंट्री होती है और वो क्या कहते हैं कि हमें पब्लिक मैंडेट की हिफाजत करनी है। असल मसला पब्लिक मैंडेट का है। जस्टिस अतमल्ला ने यह भी इस्तफसार किया कि कानून में यह कहां लिखा है कि इंतखाबी निशान ना मिलने पर वो सियासी जमात इलेक्शन नहीं लड़ सकती, जिस पर सलमान अकरम राजा साहब ने कहा कि जनाब यही सवाल मैं इलेक्शन कमीशन ऑफ पाकिस्तान के पास लेकर गया, लेकिन उन्होंने मेरी जो है वो नहीं सुनी। पहली बार ऐसा हुआ है कि एक बड़ी सियासी जमात को इंतखाबी निशान से महरूम कर दिया गया। जस्टिस मंसूर अली शाह साहब ये भी कहते हैं कि ये कैसे मुमकिन है कि किसी का मैंडेट किसी और को दे दिया जाए, जिसका मैंडेट जिस जमात को पाकिस्तान की अवाम ने दिया। तो भाईजान ये अमानत है, आपको अमानत उसी तरह वापस करनी है जिससे आपको ये अमानत दी गई, लेकिन ये नहीं हो सकता कि आप अमानत में खयानत करें। यानी जिसका वोट है उसी को मिलेगा और वही मखसूस नशिस्त जो है उसी जमात के नाम की जाएगी। लेकिन मैं आपको बहुत देर से कह रहा हूं कि ये तो हो गया ना मखसूस नशिस्तों का मामला। अब दूसरी तरफ देखें कि जब कोalition गवर्नमेंट्स बनती हैं या फिर आजाद उम्मीदवार जो इमरान खान के नाम पर वोट लेकर आया, तो क्या ये उस वोटर के साथ ज्यादती नहीं होगी कि वो किसी और जमात को, उसका जिसको आपने इलेक्ट किया वो किसी और जमात के साथ चला जाए? तो यही तो पाकिस्तान के अंदर हमेशा से होता रहा है। इसीलिए ये कवानीन और तशरीह हुई कि जिस जमात के प्लेटफॉर्म से आपको वोट मिलेगा आपने उसके साथ ही रहना है। जस्टिस मंसूर अली शाह साहब ने रिमार्क्स ये भी दिए कि सवाल इंतहाई अहम है कि बांटी गई मखसूस नशिस्तें दोबारा बांटी जा सकती है। हमारे लिए कोई सियासी जमात जो है मुतलका नहीं है, यानी अहमियत नहीं रखती। अहम बात सियासी जमात की पार्लियामेंट में नुमाइंदगी है या नहीं। इस केस को रोजाना की बुनियाद पर जो है अब अदालत सुनने जा रही है। फिर व्यूअर्स इसमें एक और चीज भी हुई कि जस्टिस मंसूर अली शाह साहब ने यह भी इस्तफसार किया कि मरकजी सवाल यह है कि 82 नशिस्तों पर आपके मुताबिक 23 मखसूस नशिस्तें बनती हैं, क्या ये 23 मखसूस नशिस्तें दोबारा बांटी जा सकती हैं? ऐसा कहीं आइन और कानून में क्या लिखा हुआ है? अगर बांटी गई नशिस्तें दोबारा नहीं बांटी जा सकती तो क्या ये नशिस्तें खाली रहेंगी? आपको याद होगा कि एक मेंबर जो इलेक्शन कमीशन का था उसने भी ये लिखा कि अगर ये इन्हें नहीं मिलेंगी ना तो फिर ये भी कहीं नहीं लिखा हुआ कि ये सीट्स जो हैं आप बाकी दीगर जमातों में जो है वो तकसीम कर दें। व्यूअर्स, जो अदालती फैसला है ना, इसके अहम असरात क्या होंगे? शहबाज हुकूमत 2/3 अक्सरियत से महरूम हो गई है। इलेक्शन कमीशन ने 5 मार्च को पाकिस्तान तहरीक इंसाफ और सुन्नी इत्तेहाद कौंसिल के हिस्से की 23 मखसूस नशिस्तें नून लीग और पाकिस्तान पीपल्स पार्टी और दीगर जमातों में तकसीम की थी, जिसके बाद हुकूमती इत्तेहाद की कौमी असम्बली में कुल तादाद 229 हो गई थी, जबकि 2/3 अक्सरियत के लिए 225 अराकीन दरकार है। अब आज की अदालती फैसले के बाद हुकूमती इत्तेहाद की तादाद कम होकर 206 हो गई है, यानी 2/3 अक्सरियत अब इस हुकूमत के पास नहीं है, चूंकि इन्हें 23 अरकान की असम्बली रुकनियत मुअत्तल जो है सुप्रीम कोर्ट ऑफ पाकिस्तान की तरफ से करने के बाद इस मसले का जो है वो सामना है और इनको किसी भी किस्म की कानून साजी में हिस्सा लेने से रोक दिया गया है। कानून साजी यानी जब आइन में आपने कोई रद्दोबदल करना हो, कोई तब्दीली करनी हो, जिसे आप अमेंडमेंट्स कहते हैं, तो उसके लिए आपको फिर 2/3 अक्सरियत की जरूरत है। इसी तरह पंजाब, खैबर पख्तूनख्वा, सिंध असम्बली में भी इन अराकीन की रुकनियत जो है वो मुअत्तल हो गई है, जिनको पाकिस्तान तहरीक इंसाफ के कोटे से मखसूस नशिस्तों पर मुंतखब जो है वो करार दिया गया था। 2/3 अक्सरियत छिन जाने के बाद अब शहबाज हुकूमत आइन में अदालती इस्लाहात के नाम पर ऐसे कोई तरमीम जो है नहीं कर सकेगी जिसके तहत चीफ जस्टिस के ओहदे की मियाद जो मुद्दत है वो 3 साल के लिए फिक्स कर दी जाए और सुप्रीम कोर्ट जजेस की रिटायरमेंट की उम्र 65 साल से बढ़ाकर
جو 68 سال جو ہے وہ کر دی جائے، کیونکہ یہ بھی پرپوزل تھی۔ اور ان دونوں صورتوں میں اصل بینیفیشری موجودہ چیف جسٹس قاضی فائز عیسیٰ جو ہیں وہ تھے، لیکن اس کے اوپر بھی ان 3 ججز نے یہ راستہ جو ہے وہ روک دیا۔ عدالت کا فوکس 2 بنیادی سوالوں پر نظر آ رہا ہے۔ پہلی چیز، پاکستان تحریک انصاف سنی اتحاد کونسل کے حصے کی مخصوص نشستیں دوسری جماعتوں میں آئین کی کسی شق کے تحت جو ہے تقسیم نہیں کر سکتی، یعنی اگر کی گئی ہیں تو بتایا جائے کہ آئین کہاں پر اس اقدام کو سپورٹ کرتا ہے، اور کسی سیاسی جماعت کے مینڈیٹ اور پارلیمنٹ میں اس کی نمائندگی کو کیسے نظر انداز کیا جا سکتا ہے۔ اور الیکشن کمیشن ان دونوں سوالوں میں اب بری طرح جو ہے پھنس گیا، اور اس کے بڑے زبردست قسم کے کانسیکوینسز ویورز مجھے نظر آ رہے ہیں، کیونکہ اس کا اثر جو ہے وہ موجودہ حکومت کے مینڈیٹ پر بھی پڑے گا، اور جہاں جہاں پر یہ قانون سازی کرنا چاہتے تھے، آئین میں ترمیم کرنا چاہتے تھے، اب اس کے سامنے ایک بڑی رکاوٹ یہ 3 جج صاحبان ان کا فیصلہ ہے۔ اب سوال یہ بھی پیدا ہوتا ہے کہ اگر سپریم کورٹ مخصوص نشستوں کے حوالے سے تحریک انصاف کے حق میں فیصلہ دیتی ہے، یعنی 5 رکنی بینچ بنا دیا گیا جس طرح درخواست کی گئی، اور اب اس کے اوپر نیا بینچ بنے گا، تو کیا آصف علی زرداری کا صدارتی الیکشن اور سینٹ الیکشن کالعدم ہو جائے گا؟ یہ بہت بڑی خبر ہوگی، کیونکہ اس کا امپیکٹ اگر مخصوص نشستیں جو دیگر آپ کی اسمبلیز ہیں وہاں پر بھی اگر معطل ہو گئی، جن کو آپ نے دی تھی، تو نمبر کم ہو گیا، تو پھر یہ دیکھنا ہوگا کہ آصف علی زرداری صاحب کا سٹیٹس جو ہے وہ کیا بنتا ہے۔ اگلی سماعت پر جی کیا ہوگا، اس کی بھی کچھ پریڈکشن میں آپ کے سامنے کر دیتا ہوں۔ جو اس وقت خبریں آ رہی ہیں کہ اگلی سماعت ممکنہ طور پر ایک 5 رکنی لارجر بینچ کرے گا، کیونکہ اب سپریم کورٹ پریکٹس اینڈ پروسیجر ایکٹ کے تحت کسی بھی آئینی معاملے کی تشریح کے لیے کم از کم 5 رکنی بینچ کا ہونا لازمی ہے، اور اس لیے آج موجودہ بینچ نے یہ معاملہ سپریم کورٹ کی انتظامی کمیٹی کو بھجوا دیا ہے، اور دیکھنا یہ ہے کہ اس بینچ میں دیگر 2 ججز جو ہیں وہ کسے ڈالا جاتا ہے۔ ریویورز یہ بھی دیکھنا ہوگا کہ اس بینچ میں جونیئر ججز کو اگر شامل کیا گیا تو وہ کون ہیں، کیونکہ انہیں یہ بات ان کے سامنے بھی ہوگی کہ جو بھی فیصلہ اس بینچ کا آئے گا مستقبل میں سپریم کورٹ پاکستان کے حوالے سے جو قانون سازی کرنی ہے، جو عدالتی ریفارمز کے نام پر چیف جسٹس کو آپ ایکسٹینشن دینے کی بات کر رہے ہیں، تو اس کا اثر ان کے اوپر بھی پڑے گا، اور پھر فیوچر میں پولیٹیکل جو ججز ہیں چیف جسٹس ان کی اپائنٹمنٹ ہوگی، تو پھر یہ بھی ایک انتہائی اہم اینگل ہے اس کیس کا۔ اور پھر چیف جسٹس جو سپریم کورٹ ہیں قاضی فائز عیسیٰ صاحب کیا اپنے آپ کو اس بینچ میں شامل کرتے ہیں، اور اگر انہوں نے کر لیا تو پھر دوسرا جج کون ہوگا، کیونکہ جسٹس منصور علی شاہ صاحب آلریڈی اس کی سربراہی کر رہے ہیں، اور اگر ان کی سربراہی میں چیف جسٹس کی سربراہی میں یہ بینچ بنایا گیا تو پھر دوبارہ سے یہ ایک انتہائی کنٹروورشل ڈیسیژن جو ہے اسے سمجھا جائے گا۔ ایسا لگتا ہے کہ یہ جان بوجھ کر یہ کام کیا گیا، اور انہیں معلوم تھا کہ یہ تشریح کا معاملہ ہے۔ پریکٹس اینڈ پروسیجر جو فیصلہ آیا اس کے بعد تشریح کا معاملے میں 5 رکنی بینچ کا ہونا ضروری ہے، لیکن 3 رکنی بینچ بنا کر ایک طرح سے یہ ان ججز کے ذہن کو پڑا گیا، اور اب باقی ججز جو ہیں انہیں جن کو اس پہ شامل کیا جائے گا وہ ایسے ہوں گے جن کا فیصلہ جو ہے وہ کسی اور کے حق میں آئے۔ تو یہ ایک پلاننگ کے تحت ویورز ایسے کام جو ہے وہ کیے جاتے ہیں۔ ویورز آپ کو یہ بھی خبر دے دیں کہ پاکستان تحریک انصاف کی پارلیمانی پارٹی کا اجلاس، اور یہ طلب کیا گیا ہے دونوں ایوانوں میں جو موجود پارلیمانی پارٹیز ہیں، اس کا اجلاس طلب کیا گیا ہے، اور ایجنڈا کیا جی کیا ایک آئین کی بالادستی، عوامی مینڈیٹ کی کھلی توہین اور لاقانونیت، اور خصوصاً 9 مئی کے آپریشن کی آڑ میں ملک کو آئین اور قانون سے محروم کرنے کے خلاف ملک گیر مزاحمت یعنی احتجاج۔ اور آج پاکستان میں یہ پارلیمانی اجلاس جو ہے وہ منعقد ہوگا، اور اس میں آئندہ کی حکمت عملی کے حوالے سے جو ہے وہ تبادلہ خیال کیا جائے گا۔ اور پھر ایک اور بھی آپ کو خبر دے دوں کہ چیئرمین پبلک اکاؤنٹس کمیٹی کا جی مسئلہ دوبارہ پاکستان تحریک انصاف میں نظر آ رہا ہے، اور اب شیخ وقاص صاحب جو ہیں ان کو باقاعدہ طور پر نامزد کر دیا گیا ہے، اس کے نام کی منظوری جو ہے وہ دی گئی ہے۔ ویورز اس سے پہلے آپ کو یاد ہوگا کہ عمر ایوب اور شبلی فراز صاحب نے جو ایک کیمپ میں ہے، اور باقی لوگ جنہوں نے شیر افضل مروت صاحب کو سپورٹ کیا ان میں اسد کیسر تھے، شہریار آفریدی، شاندانہ گلزار اور زلفی بخاری جو ہیں وہ سامنے آئے، اور پھر عمر ایوب، شبلی فراز اور نے کور کمیٹی کے زیادہ لوگ جو ہیں وہ شیر افضل مروت کے خلاف ہیں، یہ انہوں نے ایک سٹیٹمنٹ جاری کیا۔ اب شیخ وقاص اکرم کا نام جی سامنے آیا، اور ابھی میں شیخ وقاص اکرم صاحب کو سن رہا تھا، وہ یہ کہہ رہے تھے کہ خان صاحب کا جو بھی فیصلہ ہوگا ہمیں قبول ہوگا، اور میں ویورز اگر آپ مجھ سے میری رائے پوچھیں تو شیر افضل مروت بن جائیں یا شیخ صاحب بن جائیں، دونوں نام بڑے زبردست ہیں، دونوں کی پارٹی کے لیے بڑی خدمات ہیں، اور دونوں نے بڑا ایک ریزسٹنس جو ہے وہ شو کیا
تو یہ اب معاملہ ختم ہونا چاہیے کہ شیخ صاحب نہیں بن رہے یا شیر افضل مروت نہیں بن رہے، یہ سیٹ تو آپ کے پاس ہی ہے نا، تو آپ خدا کے لیے ان باتوں کو آپ دفن کریں اور آگے بڑھیں، کیونکہ آپ نے تحریک انصاف جسے پاکستان کی عوام نے مینڈیٹ دی ہے، آپ اس کی نمائندگی کرتے ہیں، آپ اپنی نمائندگی مت کریں، اپنے سیٹوں کی نمائندگی مت کریں۔ آپ شیخ صاحب آ جائیں گے تو کیا نقصان ہوگا؟ شیخ وقاص اکرم از اے ویری گڈ نیم، اتنا ہی گڈ ہے جتنا شیر افضل مروت صاحب ہیں، تو اب یہ پارٹی کے اندر جو اختلافات ہیں تحریک انصاف کو سائڈ پہ رکھ کر آگے بڑھنا ہوگا، چونکہ دوسری طرف سے تابڑ توڑ حملے ہو رہے ہیں، آئین کے ساتھ کھلواڑ ہو رہا ہے، کسان جو ہے بیچارہ رل گیا، تو کون ان کی حفاظت کرے گا، ان کے حقوق کی بات کرے گا؟ آج میں اچکزئی صاحب کو سن رہا تھا، اسد کیسر صاحب کو، سر تھینک یو ویری مچ، آپ لوگوں نے دے رہا ہے درست ہے، لیکن کسانوں کے ساتھ اظہار یکجہتی کیا، اور آپ کی سٹیٹمنٹ یہ بتا رہی ہیں کہ پاکستان تحریک انصاف کسان مارچ میں اور جو 10 مئی سے شروع ہونے جا رہا ہے اس میں بھرپور طریقے سے شرکت کرے گی اور حکومت کو جو ہے وہ ٹف ٹائم جو دیا جائے گا۔ ویورز، یہ شو تھا آج کا ہمارا، اپنے کمنٹ ضرور بھیجیے گا، چینل کو سبسکرائب کرنا مت بھولیں، اجازت دیجیے، اللہ نے